बलौदाबाजार जिले के पलारी में एक परिवार को बहिष्कृत करने का मामला सामने आया है। पलारी ब्लॉक के ग्राम पंचायत रोहासी में घनश्याम धीवर के पूरे परिवार को बहिष्कृत ग्राम पंचायत के द्वारा किया गया है। बहिष्कृत करने के मामले के बारे में बताया कि हर साल जवारा के बाद इस साल भी जवारा एक ग्रामीण के द्वारा बोया गया था, जो जवारा निकालने के बाद हुआ। साथ ही उपसरपंच सहित ग्राम के आठ लोगों द्वारा मुख्य रूप से बहिष्कृत किया गया है। जो किसी से भी या ग्रामीण से कोई भी बात करेगा, उसे 5000 रुपए भी दंडित किए जाने का निर्णय किया गया है। नमस्कार, आप लोग देख रहे हैं न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़ और हम लोग एक बहिष्कार मामला को लेकर पहुंचे हैं पलारी ब्लॉक के ग्राम पंचायत रोहासी। और रोहासी में यह मामला सुनने को आया है कि एक जो प्रति साल होते आ रहा है जंवारा, जंवारा वाला मामले में एक धीवर परिवार के लोग हैं यहाँ पर, जिनको अभी लगभग एक हफ्ते में बहिष्कार कर दिया गया है, जो एक हफ्ते से अभी तक बहिष्कार का दंश झेल रहे हैं। और हम लोग उसी मामले को लेकर आज उनके घर पहुंचे हैं और उनसे जानेंगे ज़्यादा जानकारी कि क्या-क्या मामले को लेकर यहाँ पर इन लोगों को बहिष्कार किया गया है। का नाम हे आप मन के? मोर घनश्याम नाम हे अउ भोकई भी नाम हे। अउ मैं जयमाला के लिए निमंत्रण दिया हे अउ मैं इसी के नाम से मैं गे हूँ। तो मैं बोले उसको, बैगा को निमंत्रण दे दो बोले, बोले तेकर अनुसार से वो निमंत्रण बैगा को दिया गया है अउ दे हे तेकर अनुसार से मैं बुआई और उसके पूरा काम किए और उसको जयमाला निकाले के लिए मैं ठंडा करने के लिए जोत दबाया। जोत दबाए के बाद ओला गली में निकाल दें। हाँ। गली भर में निकाले हंव। तेकर बाद वो ह, "जावा बेटा, तुमन लेके जावा, अब नहीं लागे, हरहिंछा ठंडा हो जाही।" ओकर बाद का होइस हवय? ओकर बाद तालाब के तीर में गिस, तहन बैगा ने रोक दीस। रोके के बैगा रोकिस, नाम का हे ओकर बैगा? ईश्वर बैगा, ईश्वर बैगा ने रोकिस। रोके के बाद का कहिथे, "मोर बिना कैसे हुम दीस अउ कैसे मोर निकल गए?" अब उही में ले मैं कहिथों, मोला बलाए बर गिस, तब मैं कहिथों, बोले, "का हो गे गा? बैगा ह रोक दे हे।" तब मैं बोले, "का के नाम से रोके हे?" कहिके मैं गे, अउ गे के बाद मोर बिना हुम नहीं कैसे दीस अउ कैसे निकाले, ऐसे दूदी बात होइन। तेकर बाद उही में ले आखिरी में वो ह आरती उरती करिस अउ मैं ह एती फेर आपस आ गेंव। "लेगा बेटा, तुमन जैसे भी होए, मैं ये बीच में मैं नहीं रहूँ," कहिके मैं लहुट गए। बहिष्कार वाला मामला सामने आए हे, देखा जाए त बैठक करे रिहिस कहि कहात हे ग्राम के मन ह। तेकर बाद वो दू चार दिन के बाद में गांव संबंधी बैठक होइस। बैठक होए के बाद में के बैठक में बुलाइस मोला, मैं गे त चार पांच झन रिहिस हे, 10-20 झन रिहिस हे। मैं कहिथंव बस्ती के पूरा सकलाही, तब मोला जगह निर्णय ले लूहू बोले। तेकर बाद फेर बुलाइस, त उही बीच में मैं बोले, त मोला बोलिस, "ऐसे ऐसे बोलत हस।" त मैं कहिथंव, "कसम खा, महामाया में कसम खा, मैं ह नहीं बोले हंव।" त बोले हस कहिके बोलिस हे। तेकर बाद मैं ह आखिरी में मैं ह घर आ गेंव। घर आए के बाद का होइस? घर आए के बाद मैं आखिरी में मैं गे, ले भाई, दू चार झन कहिस, जैसे भी बनाही, बना दही। त मैं गे, त ओला तैं बैठक सकेल बे तब होही, तहन इही में ले मैं आखिरी कर दे। एक तरफा पूरा रिहिस हे। आप मतलब बहिष्कार करे के पूरा प्लान रहिस का? हाँ, पूरा प्लान एक तरफा रहिस हे। अउ सबसे बड़े चीज ईसर अउ हरि कीर्तन अउ नंदेश, ये मन के पूरा प्लान रहिस हे। उसी के कारण से मोला बस्ती छोड़े गे। आप मन कहाँ कहाँ आवेदन लगा हवे? मैं ह लगाए हंव, थाना में पहली लगाए, तेकर बाद कलेक्टर के पास लगाए हंव, तेकर पास में एसपी में लगाए हंव। जैसे मोला हरहिंछा से निर्णय दे दे। बहिष्कार वो उप सरपंच अउ ग्राम सभा के पूरा सियान अउ बैगा अउ पंच, दू झन पंच रहिस हे, कोई भी बोलय, ये दे हमर पक्ष में बोलय ना कोई भी कि गलत नियाव करत हो कहय, तो तुमन नहीं जानो कहिके उप सरपंच अउ ग्राम सभा के जो सियान हे ना दू चार झन, तेन मन बोलय कि तोर अधिकार नहीं है बोले के, ऐसे कहिके डायरेक्ट बोल दे, मारपीट चालू हो गे। तहन बाबू हर आ गे ओमे, तब मैं माफी भी मांगे हंव, भाई गलती होइस होही त मोला बोले हे कहिके केहेंव, तभो ले नहीं मानिस हे। एमा हमन हा बहिष्कृत नहीं करे, हमर गांव वाला मन हा, वो हा हमर गांव के जो परंपरा आवत हवय, जो चैत नवरात्र हो, जो कोई भी नवरात्रि म समस्त ग्रामवासी द्वारा हमर गांव के एक वैद्य नियुक्ति करे जाथे, अउ वैद्य के द्वारा जेवारा विसर्जन के लिए प्रत्येक घर, जितना घर में जेवारा बइठथे, ओला हमर गांव के बैगा ह निकालथे, अउ ओकर निकाले के बाद जेवारा विसर्जन के लिए जाथे। त ए दरी ये बात होइस हवय कि हमर गांव के बैगा ईश्वर बैगा हरय, अउ ओकर अनुपस्थिति में जो शिकायतकर्ता बैगा हवय, वो अपन ढंग से निकाल दिस ओला। निकाले के बाद हमर ग्राम के प्रमुख मन गिस हवय, हमर गांव के बैगा गिस हवय, त हमर गांव के बैगा ला अनाप शनाप चैलेंज करिस हवय। चैलेंज करे के बाद ओला गांव के सियान मन बोलिस हवय कि ले ठीक है कहिके हमर गांव के बैगा ला आरती करन दे कहिके, काबर सबके देवी देवता कहिके ओला विसर्जन के लिए भी प्रस्थान करिस हवय। ओकर बाद 2 दिन बाद ओला समझाइश करे बर गांव के बैठक रखे गिस अउ ओला बुलाए गिस हवय। बुलाए गिस हवय त ओला पुनः ओहा अपशब्द बोल के, जो मीडिया के माध्यम से बोले नहीं जा सकय, अउ मोला तुमन छोड़ना चाहत हव, छोड़ दव कहिके पुनः अपन घर निकल गे। ओकर बाद भी दो तीन बार हमर ग्राम के अध्यक्ष, उपाध्यक्ष, समस्त ग्रामवासी द्वारा ओला बुलाए गिस, लेकिन वो नहीं आइस।